करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा
श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वा क्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वा क्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वा क्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वा क्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वा क्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वा क्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वा क्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वा क्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वा क्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वा क्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वा क्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं
विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व।
जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे
श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो।
करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा
श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वा क्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वा क्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वा क्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वा क्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वा क्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वा क्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वा क्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वा क्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वा क्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वा क्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वा क्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं
विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व।
जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं मिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो।